पहले फोन कइले बानी अभी तक ले आइना ना फोनो नहीं खन उठावत खेस त इतना बड़ तटे कि का हम करताई। हां बताओ ऐसा केहू के लवर हो ना दादा ये दादा आदमी कैसे पिंकिया के लवरा बाटे एक खाली बुलावेला तो इहो कैसे फटफट जाले आ हो कैसे दौड़ आवेला। फोन कैनी है अभी इनकरा आवे के मने ना कैलस। चलो फिर से खाली लगावत तनी। हेलो हेलो अरे हम अब तो रोग कभी बोलैनी है ना अभी तक ले इतना जरूरी काम बनू रो से जब कोनो हम शुभ काम कर चाहिए तब तो जरूरी काम रहला तनी बहुत जरूरी काम बा। हम एबरा मिले के बाटे तो मिले के बा केहू तरह मिले के बा कहतनी नु 2 घंटा में हम आ जाइब। 2 घंटा में ना अभी आई रोआ। अरे तेरे मोई कसम रे 2 घंटा में आ जाई बहुत जरूरी काम बा। कोनो जरूरी काम हो के हम नहीं जानत हमरा से कोनो जरूरी काम ना हो सकेला। पहले हम बनी ओकरा बाद कोनो काम बारऊ। अच्छा 5 मिनट खातिर आई। अरे 5 मिनट खातिर आई लेकिन आई रुका बा तोरी बाइक लेके जल्दी। अच्छा आई हम एजे इंतजार करतनी सरसों खेता में तेहू गइए में रहेलिस। जानते बनी घर में बाटे आदमी तो कैसे बोलम बतिए महेश्वर के मिले खातिर बोलै नहीं है। हेलो देखा फोन कहीं है अभी बोलते रहनी है तले फोनवा काट देनी है यहाँ के एकदम तेजी आ गई हमरा आई रहे बहुत जरूरी काम रहे तार नहीं खे बुझा। हमरो तो जरूरी काम रहला। का जरूरी काम है बतावा आप जल्दी हमरा बहुत लेट होता। जरूरी काम कुछ ना रहला बस देखे के मन के लसे से बोला देनी है। सही में परेशान करेलो हमरा के का एमे परेशान करे वाली कौन बात बा। और एकदम इतना जरूरी काम बानू के हम का बताई 1 घंटा बाद ना आ जीती बढ़िया से मिलती जा बतेती जा घूमती जा खैती जा एले जरूरी काम कौन आ गइल बेटे और की जरूरी काम कइले बनी। पैसा वैसा घटल बा बोलत देखिए अभी ना हमर पैसा नहीं के घटल। हम देखे खातिर बोलै नहीं तो जरूरी काम लेके आ गई माथा से सुना ना मोने से आवत है तो बढ़िया से मिलल जी मने इहे जरूरी काम हटे और आवत नहीं तो मिलल जाई हैं। तरह के बोललो में खराबे लगाता जैसे राह में गाड़ी लेके कोई जाता बिलार अच्छा जाई देखो तनी के कौन शुभ काम हटे रहू हमहु देखिए लेबे बेरा जाई इनिए जाहु के रहे अरे बेरा पता हम लगा के रहम कि कौन तार जरूरी काम में जात रह तू चला हम तार पीछे आवत तनी। पहले फोन कइले बानी अभी तक ले आइना ना फोनो नहीं खन उठावत खेस त इतना बड़ तटे कि का हम करताई। हां बताओ ऐसा केहू के लवर हो ना दादा ये दादा आदमी कैसे पिंकिया के लवरा बाटे एक खाली बुलावेला तो इहो कैसे फटफट जाले आ हो कैसे दौड़ आवेला। ऊपर से कितना मानेला जानेला करा के। अरे बाप रे बाप आ गेला अपन घोड़ा हाथी लेके। अरे जान तो लेट हो गई खातिर सॉरी जो फोन के लिए एगो बिलार राह काट देलस। कौन बिलार रे बिलार के मुंह मारो बिलार में पीलवा पड़ी पोछिटा वाला। हां ना का करी तोहरे चलते दूसरा रास्ता बदल के इली है। जब हमरा से मिले गला तब तोहर कुकुरा सियार बिलार रास्ता काट देवला ना काहे खिसियालू करे ना काहे खिसियालू करे जे जितना बोले ना कम से कम उतना प्यार करे के जानता न तब हम जानती कैसे पिंकिया के लभरा बाटे ये खाली बुलावे रहनु तो बेचारा एके गोड़ पे दौड़त लंगड़त तो चल हमहु तो पुरन के पैंट पहन के चलैली बोल बा झूठ पुरन का पैंट पे पहन के लबा तोहार कसम हमार कसम मत खा ठीक न अई बताओ सच बताइयो का हमरा सिवा के और से प्यार ना करेला। तोहार कसम तोहरा सिवा कोई को हम हाथों नहीं पकड़ ले हर बात में हमारे कसम तू काहे खाला बोला ना यानी आपन कसम खा के कहा ना अपन कसम काहे खाई तोहरा पे प्यार कर ले जाता तो तोहार कसम न खाई काहे अपने आप से प्यार नहीं खे। हां अपना से ज्यादा तोहरा के हम मानिला सच कहतड़ा साचू कहतड़ी बुझा त ठीक हम देखब तू रोवा मत ज्यादा शक कर देबे ना शक करे लू ये शक के बीमारी दूर कर का गरियो प्यार न करे नहीं यही से शक होके लगेला। हम तोरा से बहुत करिला की बताओ सबसे पहले अभी ले तू रहला कहां कौन तो हरा ऐसन जरूरी काम रहला कि जब भी हम बुलाइन तब तरह अरे तो तोरा के कहबे कैली कि ओइसन बात हो गला मुंह हाथ धोइली तुरंत चल देली ठंडा के मौसम में स्पीड में आई मार दे कोनो मर जा तब फिर फंस जीव कि ना तोहार घर 3 किलोमीटर में पड़ेला 3 किलोमीटर में अरे तो 3 किलोमीटर भइला कटला से रहिए तो 3 किलोमीटर और बढ़ गइल उल्टा तो 6 किलोमीटर ना भइल कैसे कटला से कैसे पीछे गइले से तू हमरा के पागल बना देला ना जियो गाड़ी स्पीड कैली ही हेडफोन लगैले ही रहली तार से हम बतियते रहली सचो में तू हमरे से प्यार करेला न के वो ले ना करेला तोहरा से त ना प्यार करिला हता ना प्यार करिला पक्का ना अब कहे के बा अच्छा ठीक बात उनकरा से प्यार करेला तो हमरा से का करेला हां
अरे तारे काम नहीं ये किसी तार जरूरी काम ही है तारे काम चिन्हते नहीं कि के हो भाई नहीं चिन्ह तू हमरा के ए तू छुआ हम मत अब देखला ही नहीं कि बतावा ई का यार हो ई कौन हम तार दीदी इनका- है तार दीदी है का जन कहां के चुड़ैल हम है इनका खिला प्यार है यहाँ से प्यार करेला बक तोरा से हम काहे प्यार करब हमारी जान बड़ी तो हो ऐसे सही बोलती है अरे उ पागल लगती है हमरा पे विश्वास नहीं के विश्वास तो पूछा ही करे से हमरा से प्यार करेला कि ना बाटे की तारा पास तू प्रूफ मांगा तारू ई त धुरपा से प्यार कैले साफा देखा है पागल बिया। प्रूफ देखा है ई का हटे ई फोटो ज्वाइंट कर ले आजकल जानत है हो जॉइंट कर बड़ी फोटो हटे चीटिंग देखा होता तू नतिया के बेटा ई हमरा से प्यार करेला कइनी हां हाँ? अरे हमरे से के धोखे कइले अरे ना ई कौन प्यार हटे तहार आज तक सबक सिखाइए दे सही में लड़का जात कुकुर होना सन कहियो हानिया देखे से तो कहियो मुंह मरियो अरे सर ना ना दादा ई का करता ई बात सही बात बाटे एकदम से इतनी पगला गेल बड़े पगला हमने गिल ये तार जरूरी काम है। हम बोलै नहीं तो कहा तारे के जरूरी काम बटे जाता नहीं बहन, तू हमरा से हमरा मिले के खोल टाइम ना रहल हा हमार आँख खोल देलू ना तो आज हमने झूठा प्यार के चक्कर में हम सोचत रहनी कि अपन घर द्वार के छोड़ दे हमरा संगे संगे देख बहन तोरो जिंदगी बर्बाद करत रहल है ई तू का कहता हो सही कहता नहीं चाबी ओबी अब तोहरा के नाम मिली जा रख बहन रख मोबाइल निकाला मोबाइल निकाला मोबाइल अरे माई मारे लगी माई मारे चाहे आज पकड़ बहन और आज के बाद अपन ऐसा लड़के से तो प्यार करल गुनाह कैले बानी जन लागत हमनी के अरे का कहता हो सही कहता नहीं जान निकल जाब हमने के नजरी के सोजा से वरना तो चाबी दे हमर माई चाबी अभी चाबी कैसे जाए? आइंदा हमनी के आंखी के सोजा यहाँ मत तू निकला जैसे निकला चाबी ना कर गलती हो गई कौन गलती है हम तनी कर देख के उठलाली बदल के रहनी है हमरा में का कमी रहला अरे उहे बुझाई त हम का कहीं प्यार करती हमरा संग इतना बड़ा धोखा हम कबो ना सोच रहे नहीं नतिया गोद रे कि बिला रास्ता कटती है बिला रे ऐसे लेट हो जाता जब तारा ये पसंद भी धरा है तू एकरे संगे रह हटाओ ना तारा के नु आज के पास कुछ ना मिली ठीक ना तू ओकर पीछे जा हमरा के तारा से कोनो मतलब चाबी नहीं दो। अब भागा नहीं तो चाबी आवे ता हम कैसे जाए कैसे जाई बोले हम कैसे जाई बाबू मारे लगे हो निकलबा कि ना निकलबे जैसा जाना तो 3 बोरा गेहूं बेच के हम गाड़ी खरीद तो चार बोल बड़ा हमरा से सीखा मतलब बटे निकले जैसे निकला तो हल्ला कर तुरंत फोटो तो सब बटले बटे मोई केस पतारी हो जाए चल हाई कोर्ट तक ले हां दादा तो अपन माफी मांग हां जा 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 चाबी चाबी तारा के मिलबे ना करी जा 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 हम अपने फरक बोला के लेके चल जाते नहीं होते से प्यार कोई नहीं तो फिर हम का कहले मने त ढेर अपना के होशियार समझना हो हां नहीं तो ऊ सती सावित्री रहली है कि छोड़ के ऐसे बाबू से ना कह के चल गइले छी हम ना छोड़ा मने त नतियो के ना बर्बाद कर देनी ना छीट के रख देनी तो कही नतिया हां का समझले बाटे हमरा के रहो हई देखो प्यार कइलस हमरा से आ दूसरा से मिले जातटे नतिया के बेटा और मैं तो कहत कि देखो लेट हो गई अरे चलिए ना सिखैले रे धवा हमरा के आज बाई तो हम ओइसन हो गया ना गाड़ी तो हमारे लेके